बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम। उम्मीद कंदा आहियूं अवां सभई ठीक हूंदव। असां हिकु दफ़ो ॿीहर अवां जी ख़िदमत में हिकु न्यू वीडियो सां हाज़िर आहियूं ऐं अॼु वारी ही वीडियो पंहिंजी कंप्लीट GST एंड PST जे नोट्स मुतलिक़ आहे। मतिलबु त अॼु वारी हिन वीडियो में असां तव्हांखे इहो ॿुधाईंदासूं त क्लास 6 खां वठी क्लास 9 ताईं जेके बि किताब आहिनि सभिनी किताबनि जा नोट्स तव्हां कितां ऐं कीअं डाउनलोड करे सघो था। ॾिसो, जेकॾहिं तव्हां स्टूडेंट आहियो ऐं अव्हांखे हिकु नौकरी जी ज़रूरत आहे ऐं इन सूरत में अव्हां GST एंड PST लाइ अप्लाई कयो आहे ऐं हाणे वक़्तु अची वियो आहे इन जी टेस्ट जो, लेकिन उन खां पहिरीं तव्हांखे इन जी तयारी करणी आहे ऐं उन लाइ अव्हांखे किताब ऐं उन्हनि जे नोट्स जी ज़रूरत आहे त हीअ वीडियो अव्हां लाइ काफ़ी यूज़फुल आहे। छो जो अॼु वारी हिन वीडियो में असां तव्हांखे इहो ॿुधाईंदासूं त GST एंड PST लाइ 6 क्लास खां वठी 9 क्लास ताईं जेके बि किताब आहिनि सभिनी किताबनि जा नोट्स तव्हां कितां ऐं कीअं डाउनलोड करे सघो था। हिन क्लास खे स्टार्ट करण खां पहिरीं असांजी हिकु रिक्वेस्ट आहे, जेकॾहिं तव्हां असांजे चैनल ते नया महिमान आहियो त हींअर ई पंहिंजे इन चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं साथ ई बेल आइकन जे बटन ते क्लिक कयो त जीअं अव्हांखे असांजी नेक्स्ट अचण वारी वीडियो जो नोटिफिकेशन मिली सघे। त फ़िलहाल स्टार्ट कंदा आहियूं पंहिंजी अॼु वारी हिन वीडियो खे। सभ खां अवल असां इहो ॻाल्हि कंदासूं त GST एंड PST जा नोट्स असांखे कितां ऐं कीअं डाउनलोड करणा पवंदा, लेकिन इन खां पहिरीं असां तव्हांखे इहो ॿुधाइणु चाहियूं था त सभिनी खां पहिरीं अव्हां असांजी इहो वीडियो कंप्लीट ॾिसो, छो जो काफ़ी स्टूडेंट उहे हूंदा आहिनि जेके वीडियो कंप्लीट नथा ॾिसनि ऐं पोइ उन्हनि खां उहा शइ डाउनलोड नथी थिए या वरी उहा ॻाल्हि सम्झ नथी अचे त पोइ चवनि था इहो जेको चैनल आहे इहो फेक न्यूज़ हलाए थो। त उन लाइ असां इहो रिक्वेस्ट कंदासूं त पहिरीं असांजी इहो वीडियो कंप्लीट ॾिसो ताकी तव्हांखे इहा ख़बर पइजी वञे त उहे नोट्स किथे आहिनि ऐं उन्हनि खे डाउनलोड करण जो कहिड़ो तरीक़ो आहे, असांजे मोबाइल में इहे नोट्स डाउनलोड थींदा या न थींदा, इहो सभु कुझु असां हाणे तव्हांखे ॿुधायूं था। सभिनी खां पहिरीं तव्हांखे इहो छा करिणो आहे, असांजे डिस्क्रिप्शन में वञिणो आहे। डिस्क्रिप्शन में हिकु लिंक ॾिनल आहे, उन लिंक ते क्लिक करिणो आहे। जीअं तव्हां लिंक ते क्लिक कंदव तव्हांजे साम्हूं कुझु हिन तरह सां इंटरफेस शो थींदो। हीउ जेको तव्हां इंटरफेस ॾिसी रहिया आहियो इहो आहे कंप्यूटर जो इंटरफेस। हा, जेकॾहिं तव्हां वटि मोबाइल आहे त इन जो इंटरफेस कुझु अलॻि थी सघे थो। बहरहाल अव्हांजी जेका फाइल आहे उहो हिन पेज ते अची ईंदी। हिते तव्हां ॾिसी सघो था क्लास 6 खां वठी क्लास 9 ताईं ही जेके 4 फोल्डर ठहियल आहिनि। पहिरें फोल्डर में असां वटि क्लास 6 जा नोट्स आहिनि, ॿिए फोल्डर में असां वटि क्लास 7 जा, टे में क्लास 8 जा ऐं लास्ट में क्लास 9 जा। ही 4 फोल्डर आहिनि। चारई फोल्डर्स जे अंदरि जेके क्लास आहिनि उन्हनि जे अंदरि जेके सब्जेक्ट आहिनि उन्हनि जा नोट हिते मौजूदु आहिनि। उन लाइ असांखे छा करिणो आहे, सभिनी खां पहिरीं असांखे जंहिं बि क्लास जा नोट खपनि उन ते क्लिक करिणो आहे। सपोज़ असां हिते क्लास 6 ते क्लिक कयूं था। जीअं असां क्लास 6 ते क्लिक कयो तंहिंखां पोइ असांजे साम्हूं कुझु हिन तरह सां इंटरफेस शो थींदो। हिते तव्हां ॾिसी सघो था त क्लास 6 जा 7 किताब आहिनि ऐं 7 किताबनि जा नोट्स हिते अवेलेबल आहिनि। मिसाल तौरु जीअं इंग्लिश जा नोट्स थी विया, इस्लामियात जा नोट्स थी विया, मैथमेटिक्स जा नोट्स थी विया, साइंस थी वई, सिंधी थी वई, सोशल स्टडी थी वई या उर्दू थी वियो। ही सभिनी सब्जेक्ट्स जा नोट मौजूदु आहिनि। हीअ आहे क्लास 6 जी। जेकॾहिं तव्हां क्लास 7 ते क्लिक कंदव तॾहिं बि तव्हांखे नोट्स इन सूरत में मिलंदा। हाणे असांखे इन मां जंहिं बि सब्जेक्ट जो नोट खपे उन ते क्लिक करिणो आहे। सपोज़ असांखे हिते इंग्लिश जो नोट खपे त असां हिते इंग्लिश ते क्लिक कयूं था। जीअं तव्हां इंग्लिश ते क्लिक कंदव तव्हांजे साम्हूं कुझु हिन तरह सां इंटरफेस शो थींदो। हाणे अव्हां इहो ॻाल्हि नोट कयो। ॾिसो, जेकॾहिं तव्हां वटि मोबाइल आहे ऐं मोबाइल में क्रोम तां इहो लिंक ओपन करे हिन जाइ ते पहुचो था त अव्हांजी फाइल डायरेक्ट डाउनलोड थियणु स्टार्ट थी वेंदी। जेकॾहिं डायरेक्ट डाउनलोड न पई थिए ऐं अव्हांजे साम्हूं हिन तरह सां रीडिंग जो ऑप्शन अचे पियो तॾहिं तव्हांखे हीउ जेको एरो जो निशान अचे पियो इहो ईंदो, इन ते क्लिक करे इहा फाइल डाउनलोड करे सघो था। ऐं जेकॾहिं तव्हां खां उन खां पोइ बि हीउ एरो जो निशान न पियो अचे या वरी इहा फाइल डाउनलोड न पई थिए त इन सूरत में अव्हां पंहिंजे क्रोम खे अपडेट कयो। अपडेट करण खां पोइ अव्हां जेकॾहिं ॿीहर इन ते ईंदव त इहा फाइल डाउनलोड थी वेंदी। हा, जेकॾहिं उन खां पोइ बि डाउनलोड नथी थिए या को इशू अचे पियो त असांखे कमेंट करे ॿुधायो ऐं अव्हांखे असां इहा फाइल सेम व्हाट्सअप ते बि मोकिले छॾंदासूं। ठीकु आहे। त इन हिसाब सां असां हिते हाणे अव्हांखे डाउनलोड करे ॾेखारूं था त इहो कीअं डाउनलोड कबी आहे। उन लाइ असां हिते जेको एरो जो निशान आहे हीउ एरो जो निशान हालांकि डाउनलोडिंग जो सिंबल आहे। हिते असां जीअं क्लिक कयूं था, क्लिक करण खां पोइ हिते ॾिसो ऑप्शन अची वियो नाउ डाउनलोडिंग। हाँ ही डाउनलोडिंग जो जो पेज इतने ओपन थो है यो पेज असो कंप्यूटर जो है यो जो पेज है यो एक सॉफ्टवेयर है जो असांजे कंप्यूटर में इंस्टॉल है तो इन हिसाब से असांजे सामू ही शो थो है। लेकिन जेकॾहिं तव्हां डाउनलोडिंग ते मोबाइल में क्लिक कंदा तव्हांजो डायरेक्ट डाउनलोडिंग थियण स्टार्ट थी वेंदो।
हाणे असां जीअं डाउनलोड नाउ ते क्लिक कयूं था त असांजी फाइल डाउनलोड थियण स्टार्ट थी वञे थी। त इन सूरत में असां तव्हांखे इहो ई चवंदासूं त ॾिसो पहिरीं असांजी डिस्क्रिप्शन में वञो, डिस्क्रिप्शन में वञण खां पोइ लिंक ॾिनल आहे, उन लिंक ते क्लिक कजो। लिंक ते क्लिक करण खां पोइ अव्हां जे साम्हूं जेको इंटरफेस शो थींदो उन में क्लास 6 खां वठी क्लास 9 ताईं फोल्डर हूंदा। क्लास 6 जो बि फोल्डर हूंदो, क्लास 7 जो बि फोल्डर हूंदो, क्लास 8 ऐं क्लास 9 जो बि फोल्डर हूंदो। जंहिं बि क्लास जा नोट्स खपनि उन ते क्लिक कजो। उन खां पोइ उन जे अंदरि जेके सब्जेक्ट्स आहिनि उन्हनि जा नोट्स हूंदा, उन्हनि मां जंहिं बि सब्जेक्ट जा तव्हांखे नोट खपनि उन ते क्लिक कजो। उन ते क्लिक करण खां पोइ अव्हां जे साम्हूं हीअ सेम इंटरफेस शो थींदो, हितां अव्हां ईज़ीली उन खे डाउनलोड करे छॾिजो। उम्मीद कंदा आहियूं त अॼु वारी वीडियो अव्हां लाइ काफ़ी यूज़फुल ऐं काफ़ी हेल्पफुल रहंदी, छाकाणि त अॼु वारी वीडियो में असां तव्हांखे क्लास 6 खां वठी क्लास 9 ताईं हर सब्जेक्ट जा नोट्स प्रोवाइड कया आहिनि। हीअ सभई डाउनलोड करे अव्हां पंहिंजी JST एंड PST जी तयारी करे सघो था। इनशाला अव्हां लाइ अञा बि कुझु टाइम आहे। अव्हां जेकॾहिं दिलि सां तयारी कंदव त अव्हां लाज़मी कामयाबु थींदव। हाणे इनशाला असां तव्हांजी ख़िदमत में हिकु न्यू वीडियो सां मुलाक़ात कंदासूं। तेसीं ताईं असांखे ॾियो इजाज़त। अल्लाह निगहबान।